कइसे करत हस ते? हैं? फुग्गा फोड़त हस? अरे ते ह गिरबे, तोर मुड़ीच ह फूट जही, फुग्गा नहीं फूटे। अइसे, अइसे, हाँ, अइसे मुड़ जा, अइसे, अइसे स्टेयरिंग मोड़। हैं? तो रहन नहीं देते। एहे बार के पैसा मिलही त नान में तनी ले तो पंखा बर बने फुर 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 चलथे, मच्छर नहीं चाटे। चल ना, वो देखूं मैं जुगाड़ लगाऊं। अरे, रहन भाग गया वहाँ दूध पिए बर। अरे, मैं का करूँ कह रहा हूँ, तुम पता है, एतिया पहले ते करो पीबे, देख ना, दोनों कोई भिड़ गया। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी। सुबह के बज गए हे 7:30। अभी चलथन अपन मन गैया मन ला दइहान पहुंचा के आथन पहली, तो तेकर बाद आगे तो अब्बो नहाबो खोरबो, फिर काम में भी जाना है ना। चलो, आज मड़ई भी है संगवारी हो, बिरेझर के, बिरेझर के मड़ई घूमत घूमत आबो भी डहान ले, काम डहान ले। चल दुर्गा मैया, चलबो अब। अबे एकदम कइसे करथस नहीं। हाँ, देख ना, भिड़ गए दे। एकरे बर आथे या, एकरे बर। ए, चल, ढिला गे हे, चल, चल। चलो। अब पीछू पीछू जाओ अब तुम। कइसे करत हस? हैं? कइसे करत हस ते? हैं? फुग्गा फोड़त हस? अरे ते ह गिरबे, तोर मुड़ीच ह फूट जही, फुग्गा नहीं फूटे। कइसे गा? देख ना, नाली में बइठे हे, नाली के ऊपर में दे। गिरा साले, नाली में गिराने ला। चल, चल गरवा खेत के आबो, चल। नाली के ऊपर में वहाँ लोहा में चढ़े हे, गिरबे ना तोर मुड़ीच ह फूटही, अउ कहीं नहीं फूटे। फुग्गा त बहुत दूर के बात हे। चल उठ जल्दी। आवन भी नहीं सकत, कते डहान ले भुलके हे ते। सीधा जाबे नाली में ते हर दे। चलो भुनू मन जा जल्दी चा। एकदम पीछू मत रह फेर, पड़ही भैंस हे, कुकुर पीला। ओ। का कर दे रे? ए, तोला केहेंव ना ओकर पीछू पीछू मत जा कहिके। हाँ, चल जा खेद ओला। जा ना रे, जल्दी खेद। आगू म जा, आगू म, जल्दी दौड़ के जा। देख बे, दौड़ के मारही फेर। चला रे। एती आ भाई, एती आ। जय भोलेनाथ। एती चल ना गा, कती जाबे? दइहान जाबे तहूँ गरवा मन सन में? बरदी में जाबे का? बरदी में? हाँ। बरदी में जाबे? गइया मन सन चरे ल जाबे तहूँ? छेरी ला? चल बाद में आके धरबे, ओ दे, ओ दे। भेड़ हे, भेड़। ओ समर आवत तेला मांगबे जा। जा रे समर, एकर बर भेड़ ला। भेड़, भेड़। तो बड़े बाढ़बे ना, त एदे स्कूल में आबे इहाँ। समझे? पढ़े बर। तोर भाई बड़े नहीं होय, अभी ABCD नहीं आय ढंग से। चलो संगवारी हो, नहा धो के रेडी हो गए हन। अभी खाथन अपन मन खाना। आज मस्त उरीद भाजी हे, कल गाँव गे रहेन ना, उहिंचे लाए रहेन उरीद के भाजी। तो चलो ओला खाथन, फिर आप ला मिलथन। टुक, टुक, टुक। रे, लेग रे, तोर कुकुर ला लेग, तोर कुकुर ला लेग। वाह, अब ये हाथ में अउ गंदा गंदा करबे, जा घर ला। धर ओला, उठा, उठा के लेग ओला। बड़े वाला वो, कदे वाला हरे? बैठ जा। हाँ, घोड़ा चला, बैठ के घोड़ा चला। बे, के गलत कर दी भाई? मत बैठ, मत बैठ। चलो ले। उठा के ले, उठा के, उठा के। वाह, पैर मारथा तोला, तोला पड़ही ता। रहन दे, जान दे, जान दे ओला, जान दे, खेलन दे। हम तो वही डाल ले आबो। तो चलो संगवारी हो, अभी तैयार हो गए, निकलते हैं अभी काम में मस्त। तो चलो संगवारी हो, अभी पहुंच गए शाम के बेरा में मंडाई, नीलम भाई मन के गांव में। और आप मन ला बता दें संगवारी हो, हमर नीलम भाई जो है एयरफोर्स में है। तो चलो संगवारी हो, मंडाई घूमथन। ये टोमन भाई हमर, अब आगे आप मन हमर टोमन भाई जो है बहुत बड़े एंटरप्रेन्योर है ग्राम बिरेझर के, खुद के मिल चलाथे हमर भाई ह। कौन से मिल है? Rice mill. तो संगवारी हो, बिरेझर के मड़ई में हमर भैया मन मिल गए, हमर सीनियर भानु भैया और प्रहलाद भैया, मंडल भैया और हितेश्वर भैया। अब हमर मौसा होही है संगवारी हो। और बाकी वहाँ दे संगवारी मन है। तो चलो अभी चलथन अपन मन मड़ई घूमथन। संगवारी हो, यहाँ पे हो रही है 2 दिवसीय पंथी प्रतियोगिता। चलो संगवारी हो, अभी पहुंच गए अपन मन घर और आज लेट होइस, एकर वजह से हमन कहीं कुछ नहीं खाहन है ना, सीधे घर में भाते खाबो। हमन नीलम भाई ह मिठाई भेजे हे, तो मिठाई ला जमात हन अपन मन रखिया पाक है ना, हमर फेवरेट मिठाई यही है। तो यही ला खाथन, बड़ा कन लेके रखे रहथन संगवारी हो, चुकरू चुकरू मतलब हर दिन एक एक ठन, एक एक ठन निकाल के खाथन, हफ्ता भर तो पूरी जाथे इसने। तो चलो अभी चलथन वो घर में, खाना वाना खाथन, तैयार होथन है ना। ये लो मिठाई, इसको रखो, काली खाएंगे। देखा हम अब्बा है। ये लो भीतर, गिरही, फिर गिरही, गिरही, गिरही। ऐसे। चल तो खाना निकालते हैं, मैं गोड़ हाथ धोत हूँ तब तक। हाँ। तो चलो संगवारी हो, खाना वाना खाथन अभी। बने मस्त मुर्गी ला हूँ बड़ी माँ घर ले, है ना, मुर्गी बने रहिस हे। यहाँ पे माँ में खाथन। अभी हो गए खाना पीना, अब भिड़थन अपन मन एडिटिंग में। काबर सुबह के ना अपन मन 3 बजे के उठे हो संगवारी हो, 3 बजे मोबाइल ला चार्जिंग में डालो हो, तान फिर का एडिटिंग बचे रहथे ना, तान नींद ह जल्दी खुल जाथे। और एडिटिंग करना रहथे कि सुबह ले उठ जाथो, सुबह ले उठ के वीडियो ले एडिटिंग कर, फिर अपलोड कर, ऐसे तैसे 8 बज जाथे संगवारी हो। फिर नवा व्लॉग स्टार्ट करथों, तान फिर इसने मतलब डेली के शेड्यूल थोड़ा से कम समय रहथे मोर पास, है ना, 8 से 9 बजे तक वीडियो बनाहूँ, थोड़ा बहुत जैसे भी हो सके। तेकर बाद फिर शाम का आए के बाद थोड़ा बहुत आप मन देखथो। तो चलो अभी एडिटिंग में भिड़थन, है ना। आज के वीडियो तो उतना खास नहीं बन पाइस हे, लेकिन फिर भी आप ला अच्छा लगिस होही। और मेला मड़ई में भी उतना अच्छा से नहीं घूमे हन, एक ही जगह दोस्त दोस्त से मुलाकात हो गए, बहुत हो गए उतना है। तो चलो नेक्स्ट वीडियो में मिलथन। आज के वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।